साहेबेर मने माई भावना छेई चा। साहेब हरेक भाषाणे माई एकच क जत मार गोर पर गरीबे पर अत्याचार वेरोच, म समाजे सारू रातन दड़ आंग धासन आयवाळो एकच मनक्या छ। ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री शंकर पवार साहेब। साहेबेरी असे एक एक बोल, असे एक एक कार्य अगर दिटे तो एक एक लोकुन खुशीती हम झूल पडाचा। आज साहेब दुबईती म निवास करतानी हरेक भाषण म साहेबेर सोशल मीडिया द्वारे सांभळू छू। म दुबईती भी म देखू छू साहेबेरी एक्टिविटीज की साहेबेर काम वगैरे। समाजेर आपण एखादी कोई बाई बापड़ी धिया कोई सगा सेण गणगोत अगर मर गए तो वो डेड बॉडी साहेब उंदूर सह स्वतः पिसाती एम्बुलेंस करन लास्ट टाइम मार सगा सेण ओर याडी भेने ओर बाल बच्चा ओर छछा पर एक मुंडो देखिए करन साहेब स्वतः खर्चाती ambulance dead body मेलाच। आज अतरा देखरेचा आपण, आपण मिनिस्टर लोकू लोगुनीशी आपण ओळख छ, बट कोई 10 रुपया काढणो को तो 10 वणा सोचच। सो साहेबेन जब बदनाम करे तम कोशिश कररेचो, ई आतच थांबणू चाय। साहेब खरोखर रामराव बापूरो अवतार छ। जिस टाइमेन रामराव बापू लीलावती हॉस्पिटलेम वेतो, डॉक्टर उमेश जाधव साहेब आणि शंकर साहेब पवार इंदुन एक वचन देगो तो की दिल्ली माई झंडा झुलायर छ करतानी बापू अतरा बेमार रतोई बापून लेजातानी वत झंडा झुलाय जको यदि राम आणि लक्ष्मण केमाचा आपण हमेशा, तो